जै डुग्गर, जै मां डोगरी। साथियो, में साहिल अखनूरिया अज्ज फिर तुं'दे सामनै पेश होएआ अपनी इक डोगरी कविता लेइयै। एह् कविता में गर्मी दे उप्पर लिखी ऐ। मेरी कविता जरूर सुनेओ, लाइक करेओ, शेयर करेओ ते कमैंट बी करेओ। जि'यां जि'यां गर्मी आई, पैंट खोह्ल्लियै तंबी लाई, जिंद फसी गेई चंगी फाही, गर्मी कोला लैओ बचाई। मक्खियें मच्छरें करना हून बड़ा तंग, छुन्ना चमकाइयै डंगै उप्पर डंग, हून सोचना पौना कोई ढंग। हर जीबै हून पौना करलाई, जि'यां जि'यां गर्मी आई, जिंद फसी गेई चंगी फाही, गर्मी कोला लैओ बचाई। दिनें निं रमान, रातीं निं रमान, दिनें निं रमान, रातीं निं रमान, चन्न निं होंदा कोठे दे उप्पर, पौंदे निं अग्गों मच्छर खान, पौंदे निं अग्गों मच्छर खान। कन्नै च बार बार एह् गाना गान, जिंद बी शैल लशकान, भली साढ़े ते मसीबत आई, जि'यां जि'यां गर्मी आई, जिंद फसी गेई चंगी फाही, गर्मी कोला लैओ बचाई। अंदरा निं हून बाह्र निकलने होना, अंदरा निं हून बाह्र निकलने होना, बाह्र जाइयै पसीना बी चंगा औना, कुतै पास्सै बी जाइयै रमान निं थ्होना, ढंगै दा सौन बी निं होना, हून असें बार बार चंगे न्हौना, न्हाइयै बी थोह्ड़ा गै मजा औना, लोकें हून पक्खे कूलर लैने लाई, जि'यां जि'यां गर्मी आई, जिंद फसी गेई चंगी फाही, गर्मी कोला लैओ बचाई। जै हिंद, जै डोगरा। मेरी कविता जरूर शेयर करेओ।